ॐ भगवते वासुदेवाय नमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरय। मुखं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरुगलितं फलं शुकमुखामृतद्रवः संयुक्तं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहुरसिका भुवि भावुका। ॐ नमः श्री गणेशाय नमः। नमैनु सिंहाचरणनादि परम कारण जामिनु आदि अंत जामिनु आदि मध्यंत विचारे न घटे जगत इंद्रिय अर्थ जे जानई श्रोते जे नित्य प्रकाशई आनंद मने वेद सार ब्रह्मांडे जे कला विस्तार जार स्वरूप हृदय चिंती वेद पुरुषे न जानती प्रतिका विकार जेमंत जलरे हुई कल्पित जले उत्पल वृद्धि करी मृग तृष्णारे जन्यवारी रूप रूप स्थिति तिनि जार गोचरे अनुमानी स्वभावे नुहे से अंत सांख्य योगींकर मत आत्मा प्रकाश सदा थाई निरस्त कुक बोलाई सत्य परमानंद हरि जार भावे बहुतरी एवंते सत्य रूप जार तापादे मोर नमस्कार तार चरणे नित्य ध्यान करी तरंती सर्वजन श्रीकृष्ण पाद हृदय धरी प्रबंधे तनाद करी अशेष जगतर हिते वर्णई दास जगन्नाथे निर्मल मुनिंकर मते हरिचरित भागवते कहिबी अछि एते गुण सुजने सावधाने शुण नाही ताहांक अहंकार सहिष्णु भूते दया पर कपट धर्म जार नाही स्वभावे सन्थ से बोलाई से साधु जनकर धर्म माया वर्जित शुद्ध कर्म तांक विचारे धर्म जेते शुण कहिबा दृढ़ चिते लक्ष लक्ष जेते प्राणी बोध विचारे परिमाणी से धर्म जही अनुमानी एणे संसारे एते ज्ञानी से वस्तु अच्छी जही पुरी जहा चिंतती ब्रह्मचारी श्रवण मात्रे मोक्ष पाई तापत्रित्रय क्षय जाई हृदय सहित क्षणनादि प्रभु नारायण एणु अधिक अन्य ग्रंथे कि प्रयोजन ए जगति एणु ये भागवत जे श्रवण मात्रे भक्ति होई ए भागवतर महिमा के चिंती पारे गुण सीमा सकल शास्त्र फल ए श्री भागवत नाम देई सकल वेद होई वृक्षे फल फलिले अंतरिक्षे केते दिने पाची तले वृक्ष पड़िले वायु बळे सुख धाइले ताहा देखी पक्षींक संगत उपेक्षी तोसे अधर क्षत कला भितरे सुरंग दिशिला तहु गलिला रस सार किय वा देवा पटांतर अमृत निंदे स्वादु पणे सुजने पीव अनुक्षणी आनंदे कर सुधापान जेणी पाइब दिव्य ज्ञान ए चारि वेदंकर मूल निगम वृक्षर ए फल पीव जीवंत अंत जाए जेबे जाए बांटिव माया मोहे एवे हो शुण साधु जने हरिचरित सुध मने सर्वदेवंकर रम्य स्थान नाम जे नमिष्य अरण्य कलिर आगमन देखी मुनि स्थान उपलक्षी सोनक आदि मुनि गणे मिलिले नमिष्य अरण्ये कଳି कलुष भय करी मुनि एकांते विचारी संकल्प करी एत तुले सहस्र यज्ञ आरंभिले जानती शुभप्रद वांछा स्वर्ग आदि लोके कले इच्छा सकाळे मिली प्रातः काले कर्म संपादिले अनळे सुत मुनि की पूजा करी बसिले सकळे आवरी सकल मुनि सुध मने पुछिले अमृत वचने ऋषिगण वाच हे सुत शुण सावधाने तुम्भ महिमानुमाने सर्वपुराण इतिहास शुणिलु तुम्भर सकाश संसारे धर्मशास्त्र जेते सर्वगोचर तुम्भ मते वेद विधिंक मध्य श्रेष्ठ जे व्यास मुनि तपनिष्ठ ताहांक शिष्य अट तुम्भे कथा भले जाणु आंबे पूर्वे जे थिले ब्रह्म मुनि तांक वचन तुम्भे शुणी सकल शास्त्र तुम्भ तहि वेद पुराणे एते कहि व्यासंक अनुग्रह घेनी सकल शास्त्रे तुम्भे ज्ञानी दैवे अच्छे एहि मत जे शिष्य गुरु रे भगत शिष्य भक्ति रे दया बहे सकल गुणित्व कहे एणु व्यासंक शिक्षा जेते प्रकाश आंबर अग्रते निश्चय कांत श्रेय जेते जीव तरीव जेवंते
जेणे तुटई विष्णु माया कह आम्बंकु जेबे दया ए कଳି ଯୁଗେ ଯେତେ ପ୍ରାଣୀ ଅଳ୍ପାୟୁ ସପରିବାଣୀ ସ୍ୱଭାବେ ମନ୍ଦ ମତି ହୁଅନ୍ତି ପ୍ରାଣୀଙ୍କ ଉପଦ୍ରବ ଚିନ୍ତି ଯୁଗ ବ୍ୟବହାରେ ପରିମାଣୀ ସକଳ ଧର୍ମ ତୁମ୍ଭେ ଆଣିଏ ପ୍ରଶ୍ନ ଶୁଭ ଆମ୍ବ ମତେ ସାର ଉଧାରି ଦୃଢ଼ି ଚିତେ କହ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଯେମତେ ମାୟାରୁ ନିସ୍ତାର ଜଣେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇ ହରିଏ ଜୀବ ଆତ୍ମାକୁ ଧରି କର ଏ ମାୟାରୁ ନିସ୍ତାର ଜୀବମାନଙ୍କୁ ଧାର ତୁମ୍ଭ ପ୍ରସନ୍ନେ ଯୋଗ ବଳେ ପ୍ରକାଶ କର ଏହି ତଳେ କି ପ୍ରୟୋଜନ ଜଗନ୍ନାଥ ଦେବ କି ଉଦରେ ସମ୍ଭୂତ ସେ ହେତୁ କହ ସୁଧ ଚିତ୍ତେ ଆମ୍ଭେ ପଚାରୁ ଜନ ହିତେ ସଂସାରେ ଯାର ଅବତାର ପ୍ରାଣୀ ମଙ୍ଗଳ ବୃଦ୍ଧି କର ଜଗତ ପାର ସେ ଚରିତ ତୁମ୍ଭେ ତା ବର୍ଣ୍ଣେ ସମର୍ଥ ଘୋର ସଂସାରେ ପ୍ରାଣୀ ପଡ଼ି ଆତ୍ମନିସ୍ତାର ପଥ ଉଡ଼ି ଯାହାର ନାମ ଉଚ୍ଚାରିଲେ ସଙ୍କଟୁ ଚରିଯାନ୍ତି ଭଲେ ଯେ ଭୟ ଜୀବ ତେଜ ହରେ ସେ ହରିନାମ ଶୁଣି ଡରେ ଯାର ଚରଣେ ଆଶ୍ରୟ କରି ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତି ବ୍ରହ୍ମଚାରୀ ଶୁଦ୍ଧ କରନ୍ତି ସର୍ବଜନେ ଗଙ୍ଗା ଦେଶନେ ସ୍ନାନ ପାନେ ଯାହାର ଯଶ ପୁଣ୍ୟ ଶ୍ଲୋକେ ସୁଖେ ଗୁଣନ୍ତି ଜ୍ଞାନୀ ଲୋକେ କଳି କଳୁଷଣ ଲାଗଇ କେବା ନତରେ ଆଗାଇ ଯା ଯଶ ଗାଇ ମୁନି ଗଣେ ସୁଖେ ତରନ୍ତି ଭବବଣେ ଯେ ହରି ବ୍ରହ୍ମା ଭିତରେ ହେଲାସରାଗି ଅବତରେ ବିଶ୍ୱ ଉତ୍ପତ୍ତି ସ୍ଥିତି ନାଶ କି ରୂପେ କର ତା ପ୍ରକାଶ ମତ୍ସ୍ୟାଦି ଅବତାର ମାନ ଧରିଣ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଆତ୍ମାର ଯୋଗ ମାୟା ବଳେ ବିହରେ ଅବନି ମଣ୍ଡଳେ ସେ ହରିସ୍ୱଚ୍ଛ ଶୁଭ କଥା କହେ ସୁତ ଧର୍ମ ଜ୍ଞାନ୍ତା ତାର ମହିମା ଶୁଣି ନିତ୍ୟ ତୋଷଣ କଲୁ ତୋଷଣ ଲଭୁ ଆମ୍ଭ ଚିତେ ଜିହ୍ବା ଦେଶନେ ସୁଧାର ସପିବନ୍ତେ ନୁହଁ ସନ୍ତୋଷ ଅନନ୍ତ ସଙ୍ଗେ ଥାଇ ହରି ଜଗତେ ଯେତେ କର୍ମ କରି କପଟେ ନର ରୂପ ଧରି ଅତି ମାନୁଷ କର୍ମ କରି କଳିଆ ଗମ ଆମ୍ଭେ ଦେଖି ସକଳ ସମ୍ପଦ ଉପେକ୍ଷୀ ଏ ପୁଣ୍ୟ କ୍ଷେତ୍ରେ ଶୁଭକ୍ଷଣେ କୃଷ୍ଣର କଥା ଅନୁକ୍ଷଣେ କରି ତରିବୁ ବିଷ୍ଣୁମାୟା ଭଉନି ତୁମ୍ଭେ କର ଦୟା ଆମ୍ଭର ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ସଙ୍ଗ ହୋଇଲୁ ତୁମ୍ଭ ମେଳେ ଏ ଭୟଙ୍କର କଳିକାଳେ ଆମ୍ଭେ ଯେ ଅଛୁ ଭବ ଜଳେ ଏ ଜଳୁ ତୁମ୍ଭେ କର ପାର ହୋଇତେ ଜନ୍ନେ କର୍ଣ୍ଣଧାର ଯେ ହରି ବ୍ରହ୍ମା ବଳ ସର୍ବଦେବଙ୍କ ଆଦି ମୂଳ ଧର୍ମ କବଚ ଯାର ଅଙ୍ଗେ ସୁଖେ ବି ହରେ ନାନା ରଙ୍ଗେ କଳିଆ ଗମେ ଭଗବାନ ଗମିଲେ ଆପଣା ଭୁବନ ଯେ ଧର୍ମ ସଂସାର ରଖିବ ସେ କାହିଁ ଶରଣ ପଶିବ ଏକଥା କହ ମୁନି ମୋର ଆମ୍ଭ ସଂଶୟ ଯାଉ ଦୂର ଏବଂ ତେଣ ନିମିଷ ବନେ ସର୍ବମୁନିଙ୍କ ସନ୍ନିଧ୍ୟାନେ ସନକ ଆଦି ମୁନି ଗଣେ ଯେ ପ୍ରଶ୍ନ କଲେ ଜଣେ ଜଣେ ନିର୍ମଳ ବିଷ୍ଣୁର ଚରିତ କୃଷ୍ଣ ବିଷୟ ଭାଗବତ ସୁଜନ ଜନଙ୍କର ହିତେ କହି ଦାସ ଜଗନ୍ନାଥେ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस सहितायां प्रथम स्कंदे नविष्य उपाख्याने प्रथमो